जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगत जननी ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की। गुरु रे विष्णुदास महाराज की। गुरु रे बबन महाराज की। आओ बार बार करू तुन दादा रे मारी नावे लगा। आओ बार बार करू तुन दादा रे मारी। आओ बार बार करू तुन दादा रे मारी नावे। आओ। आओ झुरी राजारी नाव लगायो। 12 कोसे पहाड पुरायो मारी नावे। वा, वा। आओ झुरी राजारी नाव लगायो। 12 कोसे पहाड पुरायो मारी। आओ हैदराबाद माजरा बजायो। 84 घरारी छोरी बणायो मारी। वा, वा। आओ हैदराबाद माजरा बजायो। 84 घरारी छोरी बणायो मारी नावे। आहो, जगद्गुरु सेवालाल, जगद्गुरु सेवा भाया। वा, वा। ओ हैदराबादे माई जेर पचा नाको, छोरा चिंगर्यार छोरी बणा नाको। हा वा। अन झुरी राजार नाव लगा नाको, 12 कोसे भात पुरा नाको। वा, वा। जरूर आपण जर मने भावेती वो जगद्गुरु सेवा भायान जर हाक मारे, तो जरूर आपण नाव पार लंगा साई रे नी मामा। हा वा। आपण नाव पार लंगाय। जरूर पार लंगावच। पण आपण जगद्गुरु सेवा भायान हाक करा माराचा मामा। हा। हा? हाक माराचा आंधी काव दनार बात। तर वसेच हमेन कनेती प्रेम देवाळे, हा, हमारे गुरु रे नामदेव महाराज, जन जन हमेन संगतेम लेन हिंडच, आचे संस्कार लगावच, सेवा भायान आच बुद्धि सुसा, उंदू सामुती बी 21 रुपया देन ग्या तरी धन्यवाद, हा, धन्यवाद। हाय ढोलकी मास्तर, येन लक्ष्मण बाबू चव्हाण, येर सामुती 51 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात। वसोच हमारो जय सेवालाल। हा। ये साउंड सिस्टम आळो पांगरी। तर ये भाऊ सामुती बी 51 रुपया देन ग्या तरी धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। तर मामा, याडी बाप चले जायर नंतर जन याडी बाप घरे माईती जावच, जन जको जन याडी बापेर किंमत मळच। कायच? जन याडी बाप घरे माईती जावच, बात कळच। जनच। हा, कळच। अन जस लगू याडी बाप रच। मतलब कोई काई करीन घालेनी। वत लगू जको। कोई घालेनी। कोई? घालेनी, कोटाम सवार रच। असो काई आपले कलियुगे माई, अस काई समाजे माई अस काई भूल पडगीच। हा, वा। तर वो जगद्गुरु सेवा भायान मार। हा। हाई असो संदेश। वा, वा। की हे सेवा भाया, हाई हमार समाजेम कतरी हाई भूल पडरीच, हाई भूल कतरी निकळे जाय। ओसच हमारो कुंडलिक महाराज, कुंडलिक सूर्यभान राठोड, ए बापूरो बेटा, इंदू सामुती बी 101 रुपया देन ग्यावस तरी धन्यवाद, धन्यवाद। असो असो बेट बेटान संस्कार लगाव, काहीतरी याडी बापेर जरूर ऋण फेड जायच आहे। वा, वा, वा। जसो कुंडलिक बाळ, जसो श्रावण बाळ याडी बापेर सेवा किदो, आणि काशीन लेगो, जू काहीतरी काशीन तो मत ले जाव, पण याडी बापेन फक्तच को, खादे काई आणि पीदे काई, ठीक छो काई। अत्राच जर याडी बापेन जर के दिने, तो जरूर याडी बापेर आत्मान जको शांती मळी सायरी नी काय मामा? काई कच करणच भजन कच। बाल भजन आचो शिका रे, याडी बापेर ऋण फेड जाओ रे। आओ बाल भजन आचो शिका रे, याडी आओ बाल भजन आचो। आओ बाल भजन आचो शिका रे, याडी बापेर। आओ। आओ। बाल बचान आचो शिकाव रे, याडी बापेर ऋण फेड जाओ। बाल बचान जर पेलेती याडी बाप जर संस्कार जर आचो दिने, तो जरूर याडी बापेर ऋण फेटे सायरी ऋण। जसो धर्मळी माता भीमा नायक, धर्मळी माता सेवा भायान आचे संस्कार लगाय, जन जको जगेम संत हेगो संत, वरो नाम तिन्ही तालेम छ। आपणो वतरा तो कोनी, रामराव बापू चलेगो। रामराव बापू चलेगो। रामराव बापू जायर हेत, जत लगू हेतो वत लगू रामराव बापूर मत कळो रे कोनी। ओसोच हमेन कनेती प्रेम द्यावळो हमारो मामा, हमारो गोविंद, गोविंद गोपीनाथ राठोड माडूक तंडा। ये मामा सामुती बी इंदुर आता आगमन हेगोच, तर इंदूर सामुती बी जको 51 रुपया देन ग्यावस तरी धन्यवाद, धन्यवाद। आणि सेवा भायार आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। बाल भजन आचो शिका रे, याडी बापेर ऋण फेड। आओ नऊ महिना रे नऊ रे दन, पेटे माही वघाई दिदेन, मत भूलन आंग उजा रे, याडी बापेर। आओ नऊ महिना रे नऊ रे दन, पेटे माही वघाई दिदेन, मत भूलन आंग उजा रे याडी। ए बाल भजन आचो शिका रे याडी। हा हो। 9 महिना 9 दन याडी पेटेम वघावच। आणि बोजा लेताणी बेटान जको काम धंदो करच। तारुबाई गणपत चव्हाण हे बापूर बेटी इंदू सामुती 51 रुपया देन ग्यावस तरी धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। मामा, याडी जको बेटान जको 9 महिना 9 दन जको पेटेम घालच आणि बोजा लेताणी जको काम करच। मीराबाई अनिल जाधव, हे बापूर बेटी आंबड, ये याडी सामुती बी जको 51 रुपया देणगी आवच तरी धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। जर बेट बेटान जर जरूर आचे संस्कार जर लगाय, तो जरूर जको याडी बापेर ऋण फिटे साई कोनी रेवाळो। कोनी, आज बी समाजे माई जको याडी बाप काई करच मामा? बाल बचार जको आचे तराती सलापेर घर, मोटो बंगला, गाडी, से कर नाकच। पण याडी बापेन कळेनी शेवटेन बेट बेटा हमेन कत रकाडिये। कोठाम रकाडच आपण। दी बेटा जर रे तो माईन झिना काढ नाकच, चारी वडीती तो दोई वडीती दी दी खोली काढ नाकच। पण नंतर उंदून कळेनी मा हमार बेट बेटा हमेन कत काढिये जको आंग। हा, वो तो कळेनी। शेवटी बेट बेटा शेवटी कोठाम जावच। ई दांडरो दी खोली काढा का ई पत्रेम पडो बार शेड। देखो, समाजेम आज काई भूल पडरीच, तर एर सारूच हाई भजन छ। बाल भजन आजो शिका रे, याडी बापेर रो। आओ, बाल भजन आजो शिका रे, याडी। आओ, बोडी बेटार देखो रे चाल। हसताणी घरे माई खावा। याडी बाप कोठा माई रे, याडी बाप। आओ, बाल भजन आजो शिका रे। ए बोडी बेटार देखो रे चाल। हसताणी घरे माई खावा। याडी बाप कोठा माई रो रे, याडी। आओ, बाल भजन आजो शिका रे। आहो, बोडी बेटार संस्कार देखो। हा। घरेम जको बोडी बेटा हसन खाव, सलापेर घर रच, फडशीम जको, फडशीर घर रच, माई चिकणी सिटे फडशी ब जको, सासू ससर नाक दच। हा। जन ये जको घरेम निवंत हसन खावच। हावा। आणि याडी बाप जको देख देखन कोठाम रोवच। आपलो आज काई समाजेम भूल पडरीच। हाई समाजेम भूल कतरी पडी जाय। हावा। गला गमतीम मजा छे रे, हरी नामेती तरन जाव। वा, वा, वा। जन संत कच, संत उपदेश दच। हा। काई कच मामा? हा। नाशिवंत देह जाणारा सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान। हाई नाशिवंत देह, हाई नाशेवाळो छ एक दन। वा, वा। बापू चले गो। बापू चले गो। हा। आणि आज देखो नाम लार देखो। लोकून दी दी महाराज मळेनी आज, आज बापूर कार्यक्रमेन 12-13 महाराज छ देखो। हाव। हाय बापूर भागेर काम छ भागेरो। वा, से इस्त्रीच करन आयच आज। से? इस्त्रीच करन आयच। असो काहीतरी भाग्य लागच। हा, युट्यूब छोडाच करतानी। मै दाढी कराय आज गोवा। ई दाढी। आणि बापूरो कतरी हे पुण्य शिल्लक रेगोच। हाव। करतानी आज जको ये बापूरो असो सुखाई सोहळा। वा, वा। असो ये चव्हाणवाडी तांडे माई, ये चव्हाणवाडी तांडो असो प्रेमेर तांडो छ। हा, यातर लोकूर साजच महाराज की कुंडलिक महाराजेर जको पेलेती संदेश, छोटी वस्ती आणि बंदोबस्ती। वा, वा। हाई कुंडलिक महाराजेर हाई तांडो जे छ, ये तांडेवाळेन शे तांडेवाळेन धन्यता छ। वा। ये आचे काई बापू हानू याडी बापेर कार्यक्रम जको करते रो, याडी बापेर पुण्यतिथी करते रो, तेरावा करते रो, जरूर जको। महाराज लोकून बलाते जाओ। जना हमार हाट बाजार भागती जाय। देखो, यासो काही कार्यक्रम छ। हाव। तर एर सारू बाप चले गो। हा। आज 12 महिना हेगे। हाव। 12 महिना जको आज एक दन कमी छ। आणि 12 महिना हेगे, आज बेटीन बी आशा लागच, मार बापू कत हेगो, कत हेगो। हाव। आणि 12 महिनार जको बापूरो जको कती काही छिजा मुरत दकाई, एका मनक्या जर चले गो। हाव। मनक्या जर चले गो तो एका चले जार नंतर होटो आयेनी। होटो आयेनी। हा। खरन बेटी जको हो बापेर आशा लगावच, बापेर वाट देखच, मार बापू कतो हेणो आब। हा। बेटी रोय बापू रे कारण, आओ बेटी रोय बापू रे कारण। आओ बेटी रोय बापू रे। बेटी रोवच बापूर वास, कती दकायनी तारी मूरत। हानु जको संत चलेगे, हाई मोत केनी कोन छोडी, भगवान तारी लाटी आवाज देनी। हा। लागी चोट। केनी। ये कोरोना माई घणे काई चलेगे, पिसावाळे चलेगे, गाडी घोडावाळे चलेगे। हा वा, कोरोना घणे चलेगे आपका। घणे चलेगे। हा वा। पण हानु छेच आपल्यान बी एक दन वो वाटेन जे बापू चलेगो तो वो वाटेन बी आपल्यान जायेर छ। महाराज लोकोन जाळे केरे। पण काईतरी हा वा। नाम कमान जायेर छ नाम। हा वा नी। महाराज लोक रे। तर अतरा केताणी मार टायमिंग संपगो जसो हमेन सहकारी करेवाळो, हमेन सहकारी करेवाळे मंडळ, मार ससरो काशीनाथ मालसिंग राई कतेन बी काळा जसो हमारो ढोलकी मास्तर विनायक पांगरी। वा, वा। आणि यात से जमे जुमाय हमारे गणगोत पई पामण, यात से सहभागी हेगे कार्यान। वसोच हमारो हाजी फिल्डिंग करेवाळो गुरु रे लक्ष्मण महाराज, आपण ये बबन महाराज भगवानगड, इंदुरो कार्य, इंदुरो बी काईतरी असो, असो वसोच हमारो कुंडलिक महाराज, हमेन येळोवेळी। हा।